संगवारी हो, शुरू हो गे आप मन के मनपसंद छत्तीसगढ़ी लोकगीत के फोन इन फरमाइशी कार्यक्रम हेलो संगवारी। अउ ये दारी आप मन के संग म हावंव मैं, आप मन के मितान रामविलास पटेल। सबो झन ल कहत हावंव राम राम, जय जुहार। तो संगवारी हो, लेवा शुरू करी आज के कार्यक्रम ला अउ उठाई पहली फोन ला। हेलो। हेलो। हाँ जी, आकाशवाणी रायगढ़ के फोन इन फरमाइशी कार्यक्रम हेलो संगवारी में स्वागत हे। हाँ, नमस्कार जी सर। नमस्कार जी, बोतलदा ले बोलत हा? बोतलदा ले सुनील केवट बात करत हूँ जी। हाँ, सुनील केवट जी के स्वागत हे भाई। हाँ, संगवारी, आप मन के जो प्रोग्राम करे हेलो संगवारी, ते नंबर 1 में ट्रेंड करत हे सर। लीजिए, फिर सुनिए ला, पीछे छोड़ देत हे, बहुत ग्राहक होत हे सर एकर। अच्छा, अच्छा, हर कार्यक्रम के अलग-अलग मजा हे संगवारी, अउ छत्तीसगढ़ी हमर लोकल भाषा, लैंग्वेज हावे। हाँ। तो एकर तो असर पड़ही। हाँ, और आकाशवाणी रायगढ़ ले जो किसान वाणी जो प्रोग्राम देथे, तेला सुनथन, झरोखा वगैरह, लगभग जम्मोच प्रोग्राम ला सुनथन सर। जतका भी प्रोग्राम देथे, वो सब अच्छा लगथे। नियमित जुन्ना श्रोता हन कदवा, 20-25 साल हो गए सर, सुनत हन, बचपन ले सुनत हन। सन 2000 ले प्रोग्राम सुनत हन सर। अब बदलाव कर दे, मोबाइल ऐप में कर दे, तो बिना रुकावट के सुने बर मिलथे, बिना ईयरफोन लगाए, बिना भी मिलथे। डब्बा में भी सुनथन, एफएम में भी, कभी ट्रांजिस्टर में भी, कभी मोबाइल में भी। तो संगवारी, आप मन आकाशवाणी रायगढ़ के यूट्यूब चैनल के माध्यम ले नहीं सुना का? अहू में सुनथन ना सर, कभू कभू यूट्यूब के माध्यम ले भी सुनथन सर। हेलो संगवारी के प्रसारण जो रिकॉर्डिंग होए रथे, ओला हाँ, हाँ। तो सब कार्यक्रम ह बढ़िया लागथे सर। और तो आज गाना बता दूं सर? जी, बतावा। गाना सर धुरवा राम मरकाम और दुखिया बाई के स्वर में हे। और गाना के बोल हे, जिंदगी के नइये ठिकाना वाला गाना सुनना हे सर, संगवारी। अच्छा, अच्छा, बहुत ही सुघर गीत हे। संगवारी, आप मन ला कार्यक्रम म सुनात हन, फोन करे कर बर बहुत बहुत धन्यवाद। हाँ, जम्मो संगवारी मन बर सर ये गाना। जी। ये तन के नइये ठिकाना रे, ठिकाना रे। सबला एक दिन जाना है, सबला एक दिन जाना है। ये तन के नइये ठिकाना रे, ठिकाना रे। सबला एक दिन जाना है, सबला एक दिन जाना है। धन दोगानी काम नइ आवे, ये तन हा कखरो संग नइ जावे। ए तन हा कखरो संग नइ जाए। धन दोगानी काम नइ आवे, ये तन हा कखरो संग नइ जावे। ए तन हा कखरो संग नइ जाए। छूट जाही रे माल खजाना रे, छूट जाही रे माल खजाना रे। सबला एक दिन जाना है, सबला एक दिन जाना है। ये तन के नइये ठिकाना रे, ठिकाना रे। सबला एक दिन जाना है, सबला एक दिन जाना है। दाई ददा अउ भाई बहिनी, छूट जाही संग के नारी हो। छूट जाही संग के नारी। दाई ददा अउ भाई बहिनी, छूट जाही संग के नारी हो। छूट जाही संग के नारी। धरम करम ला, धरम करम ला झन तैं गंवाना रे। सबला एक दिन जाना है, सबला एक दिन जाना है। हेलो। हाँ, जय राम गा भैया। जय राम गा भैया, हेलो संगवारी में स्वागत हे दादा। बहुत बहुत धन्यवाद भैया, पवन कुमार सेन बोलत हों गंडई पंडरिया ले। जी जी जी, स्वागत हे सेन जी। बहुत बहुत अउ धन्यवाद भैया, अउ आकाशवाणी रायगढ़ परिवार ला, हमर सेन परिवार डहर ले तको धन्यवाद। धन्यवाद संगवारी, आप सबो ला, आप सबो ईमेल करत रहथा, मेल करत रहथा, पाती लिखत रहथा, फोन करत रहथा, पूरा कार्यक्रम में सक्रिय रहिथा, एकर बर आप मन ला भी धन्यवाद। अब काय भैया, जेकर से मया जब हो जाथे ना, हाँ। तो फिर झन पूछ भैया, वो मया के बात ला। अब मया तो ऐसे हे भैया कि ओला दिल से करना चाहिए आदमी ला। जी जी। और बीच में छोड़ना तको नहीं चाहिए भैया। हाँ, एकदम ठोक्का बात कहा संगवारी आप मन। और इसने ढंग से हमन ला, हमर सेन परिवार ला पूरा एकदम जकड़ के मया हो गे भैया हमन ला। आकाशवाणी रायगढ़ से मया हो गे। एकदम, एकदम। जी, आप सबो श्रोता संगवारी मन के मया, प्रेम, स्नेह, दुलार हावे संगवारी, जेकर ले कार्यक्रम सुपरहिट होत हे। हाँ, हाँ भैया, बड़ आनंद, आनंद ला मत पूछ भैया, हमर मन के जब सुनथन ना, हाँ, हाँ। तो ऐसे लगथे, सुनत रहितिस, बस सुनत रहितिस, अतेक अच्छा लगथे भैया हमन ला। अच्छा, अच्छा। तो आज के कार्यक्रम में का ला सुनिहा? अब हमर एक ठन पूर्व के गायक हे, बहुत सुंदर, अउ गीतकार भी हे, लक्ष्मण मस्तुरिया जी के जी। आवाज में एक सुंदर से गीत हे। अउ मोर संग में आए भैया, मोर संगवारी मन ह चेता दे रहिथे पहले ले। जी। भाई रोशन लाल देवांगन, पन्ना लाल सेन, पोषण मंछोर, एकर मन सन हमन के एकदम खास मित्रता हे भैया। अउ आप मन के दोस्त, इष्ट मित्र मन के भी आवत रहिथे ईमेल और मैसेज जो है, हमेशा हमन चाहबो ईमेल के माध्यम से अपन के समीक्षात्मक जानकारी साझा करत रहा। हाँ भैया, हाँ भैया, तो वो मन किथे तोर फोन लगथे त पवन भैया हमरो मन के फरमाइश ला तोर संग में जोड़ दे कर करके। अच्छा, अच्छा, जी। तो आज हमर तीनों चारों झन के खास फरमाइश में लक्ष्मण मस्तुरिया के गीत ला सुनवा दो। जी संगवारी, चला आप मन ला सुनात हन ये सुग्घर गीत ला, लक्ष्मण मस्तुरिया के गाए सुग्घर गीत ला। धन्यवाद भैया, धन्यवाद। मैं बंदत हौं दिन रात वो मोर धरती मैया, जय होवय तोर, मोर ठैया भुइयां, जय होवय तोर। मैं बंदत हौं दिन रात वो मोर धरती मैया, जय होवय तोर, मोर ठैया भुइयां, जय होवय तोर। मैं बंदत हौं दिन रात ओ मोर धरती मैया, जय होवय तोर, मोर ठैया भुइयां, जय होवय तोर। सुत उठ के बड़े बिहनिया तोरे पैया लागों। सुत उठ के बड़े बिहनिया तोरे पैया लागों। सुरुज जोत मा करों आरती, गंगा पाँव पखारों। सुरुज जोत मा करों आरती, गंगा पाँव पखारों। फेर काया फूल चढ़ावां वो मोर धरती मैया, हाय रे मोर ठैया भुइयां, जय होवय तोर। मैं बंदत हौं दिन रात वो मोर धरती मैया, जय होवय तोर, मोर ठैया भुइयां, जय होवय तोर। तोर कोरा सब जीव जंतु के घर दुवार अउ डेरा। तोर कोरा सब जीव जंतु के घर दुवार अउ डेरा। तहीं हमन के सुख दुख दुख अउ ये जिनगी के घेरा। संगी हमन के सुख दुख अउ ये जिनगी के घेरा। तोर मया म जग दुलरावय वो मोर धरती मैया। हाय रे मोर ठैया भुइया, जय होवय तोर। मैं बंदाथंव दिन रात वो मोर धरती मैया, जय होवय तोर। मोर ठैया भुइया, जय होवय तोर। राजा परजा देवी देवता तोर कोरा म आइन। राजा परजा देवी देवता तोर कोरा म आइन। जइसन सेवा करिन तोर वो तइसन फल ला पाइन। जइसन सेवा करिन तोर वो तइसन फल ला पाइन। तोर महिमा कतक बखाना वो मोर धरती मैया। हाय रे मोर ठैया भुइया, जय होवय तोर। मैं बंदाथंव दिन रात वो मोर धरती मैया, जय होवय तोर। हेलो संगवारी। आप मन कोन बोलत हव संगवारी? मैं रामविलास पटेल गोठियात हंव संगवारी। हाँ, रामविलास पटेल ला हमन वंदे मातरम भैया। वंदे मातरम, रामचंद माखीजा जी के स्वागत हे। वाह सर, वाह भाई वाह, ऐसे याद करथव, हमन आपके आभारी हन। जी संगवारी, हमर श्रोता मित्र मन ला हमला सुरता करना जरूरी हे, जेन मन हमर अतका मया भरे पाती लिखथे, ईमेल करथे, अतका समय निसार के हमर कोती ईमेल करथे, तो हमन सुरता तो करना पड़ी भाई। हाँ भैया, आभारी हन आप मन के। जी, अउ कैसे हवा मितान? बस भैया, बने बने हन अभी फिलहाल तो। जब तक सांस चलथे ठीक हे, अउ सांस रुक गे तो फिर खराब खराब हो जाथे। जी, जी, अभी जिंदगी के ही रद्दा हे। जी, मौसम के हिसाब से भी ध्यान रखना पड़ी, मच्छरदानी ला तान के सूतना पड़ी, पानी ला छान के पीना पड़ी। बहुत जोरदार भैया। हाँ, हाँ, वो दिन आप मन गोठियात रहे ना। हाँ। शक्ति पटेल देवर जी और भौजी के संग में बढ़िया रहिस प्रोग्राम। अच्छा, अच्छा। तो इसने बात जो पटेल पटेलिन गोठियाथे, ऐसे लगथे कि बहुजन हिताय बहुजन सुखाय के बहुत ही बढ़िया अपना प्रचार चलत हे। जी। यानी एक घरेलू टाइप के प्रोग्राम रहिथे, आप मन पेश करथो। जी संगवारी, अब आप मन ल बहुत जल्द भी सुने बर मिलही ऐसे कार्यक्रम एक से बढ़कर एक। हाँ भैया, हमन तो नियमित सुनथन ऐसे। हाँ, हाँ। हाँ, तो संगवारी, आज के कार्यक्रम में का गीत पसंद रही आप मन के? आप मन सुना दो भाई, मोर तो जी ह गदगद हो गे बहुत। जो भी आप अच्छा वाला गीत सुना दो कोई भी आप मन के डहर ले। जी संगवारी, चला संगवारी, आप मन ल सुनाथन हमर पसंद के ये सुघर गीत ला। माखीजा जी, फोन करे कर बर धन्यवाद। ओके, ओके, वंदे मातरम। वंदे मातरम भैया, वंदे मातरम। हेलो संगवारी। हाँ, हेलो संगवारी। हाँ संगवारी, स्वागत हे कार्यक्रम मा, आकाशवाणी रायगढ़ के फोन इन कार्यक्रम मा। मैं मुकेश कुमार स्वर्णकार गोठियावत हूँ जी। जी स्वर्णकार जी, कैसे हवा, कहाँ ले बोलत हा? मैं रायपुर से गोठियावत हूँ, अभी नंदनवन स्कूल से अपन घर जावत हूँ। अच्छा, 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 का करथा संगवारी आप मन? मैं पढ़ाता हूँ संगवारी। अच्छा, अच्छा, बिल्कुल अच्छा बात हे, आप मन ज्ञान देथा, ज्ञान बगराथा, प्रकाश की ओर ले जाथा लइका मन ला। तो कार्यक्रम कैसे लागत हे? कार्यक्रम अच्छा लगथे और गाना सुने ल मजा आ जाथे। अच्छा, अच्छा, अपन समय के गीत सुने ल अउ मजा आथे कहा तो? हाँ, रिकॉर्डिंग के साथ सुने ले अउ मजा आ जाथे। यूट्यूब के माध्यम से भी सुनथा हमर कार्यक्रम ला? हाँ, लेकिन का यूट्यूब में पिछले बार के मिलथे, अभी अभी के तो नहीं मिले, सर्च करना पड़ जाथे इसे। नहीं संगवारी, आप मन आकाशवाणी रायगढ़ के जो चैनल हे ओला सब्सक्राइब करहा ना, तो वहाँ से आप मन ला हर दिन जैसे आज ओकर रिकॉर्डिंग होथे, प्रसारण होथे, वही दिन आप मन ला यूट्यूब में भी मिल जाथे। अच्छा। हाँ, तो हमर लोकगीत हे या हेलो संगवारी, एकर प्रसारण सुन सकथव। ठीक हे? ठीक हे। बिल्कुल, बिल्कुल। तो बिल्कुल संगवारी, आप मन ला सुनाथन ये सुघर गीत ला। फोन करे कर बर बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। तोरी मया मा, तोरी मया मा बइहा रे, दीवानी मैं हो गे हँव। तोरी मया मा बइहा रे, दीवानी मैं हो गे हँव। तोरे मया मा, तोरे मया मा बही हो, दीवाना मैं हो गे हँव। तोरे मया मा बही हो, दीवाना मैं हो गे हँव। गे हंव। कहूँ का कमहर डहर चलती नजर मारे, डहर चलती नजर मारथे मया के रस डारे। कहूँ का कमहर डहर चलती नजर मारे, डहर चलती नजर मारथे मया के रस डारे। तोरे मया मा, तोरे मया मा बही ओ, दीवाना मैं हो गे हंव। तोरे मया मा बही रे, दीवाना मैं हो गे हंव। नैना में का जादू हवे तेला तहीं जान, तोला देखे बिना तरसत रहिथे मोर परान। नैना में का जादू हवे तेला तहीं जान, तोला देखे बिना तरसत रहिथे मोर परान। तोरी मया मा, तोरी मया मा बइहा रे, दीवानी मैं हो गे हंव। तोरी मया मा बइहा रे, दीवाना मैं हो गे हंव। जीबो मरबो एके संग खावत हमन किरिया, जनम जुग झरत रहे मया के झिरिया। जीबो मरबो एके संग खावत हमन किरिया, जनम जुग झरत रहे मया के झिरिया। तोरे मया मा, तोरे मया मा बही ओ, दीवाना मैं हो गे हंव। तोरे मया मा बइहा रे, दीवानी मैं हो गे हंव। तोरे मया मा बही ओ, दीवाना मैं हो गे हंव। तोरे मया मा बइहा रे, दीवानी मैं हो गे हंव। तोरे मया मा बही ओ, दीवाना मैं हो गे हंव। हेलो। हेलो। हाँ संगवारी, स्वागत हे जी हेलो संगवारी मा। हाँ भैया, जय राम। जय राम, जय राम। कहाँ ले बोलत हव, बतावा मितान। मैं कर्मा चौक, लोहारीडीह, जिला कबीरधाम, छत्तीसगढ़ ले बोलत हंव भैया, अशोक कुमार साहू। अच्छा, अच्छा, अशोक कुमार साहू जी के स्वागत हे। पहली बार फोन लगे हे? जी, पहली बार फोन लगे भैया, ट्राई करे हंव। ये पवन भैया गंडई पंडरिया वाले के यहाँ मिले ला आए रहन, श्रोता संग, वही नंबर दिस हे। अच्छा, अब आज लग भी गे रे। चला, चला संगवारी, आप मन ला बहुत बहुत शुभकामना, बधाई। जी भैया, धन्यवाद। हाँ, कैसे हव मितान, का करथा आप मन जी? मैं यहाँ परमानेंट तो खेती किसानी काम करथंव भैया, वो समय मिलने पर राजमिस्त्री काम घलो करथंव। अच्छा, अच्छा, सेन जी के साथ वही काम रहिथे कहा? जी, जी, जी। चला, अच्छा बात हे संगवारी, जीविका बर अपन काम तो करना पड़ही, दक्षता, जो भी निपुणता हे, कुशलता हे, वो काम ला तो करना ही पड़ही। जी भैया, जी भैया, हाँ, धन्यवाद तो भैया। संगवारी, आज के कार्यक्रम में का गीत सुनाबो आप मन ला? भैया, हमन दोनों भाई के पसंद से, मोर बड़े भाई हे, ओकर संग भी बात कर लेहूँ, नियमित रूप से श्रोता हे। जी। 2 मिनट। बिल्कुल। हेलो। हाँ संगवारी। हाँ भैया, नमस्कार गा। नमस्कार जी, बतावा संगवारी, आप मन के नाम बतावा। यशवंत साहू बोलत हवं, लोहारीडीह ले। हाँ यशवंत जी, आप मन के ईमेल आवत रहिथे। हव। तो कैसे हव मितान? सब बने हन गा, तो गंडई आ रहन, लइका मन के पैसा निकाले बर एक डाक विभाग के बैंक में। अच्छा, अच्छा। तो पवन कुमार सिंह गंडई पंडरिया से मुलाकात होइस हे आज। जी। अउ सुरेश साहू दनिया गंडई वाले। अच्छा, अच्छा। त आप मन के कार्यक्रम के रिकॉर्डिंग समय ला हमन ह अलार्म में मिला के रखे रहन। अच्छा, अच्छा। भुला मत कहिके। हाँ, हाँ। त मैं गाड़ी चलाथंव मोटरसाइकिल, अउ संगवारी भाई ह पाछू में बैठे हे। हाँ। अउ ठउका फोन ह लग गे। अच्छा, अच्छा। अउ दे बढ़िया पढ़िया लइका मन जावत हे रोड रोड, त हमला एक ठो सुरता आइस गाना के गा। अच्छा, बतावा गा। गाना के बोल हे, पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे। बड़ा मजा आथे संगवारी, पढ़े के बाद। एला सुनाबो आप मन ला, बहुत ही सुघर गीत हे, समसामयिक गीत हे। पढ़ाई ये जीवन एक अइसे जीवन भैया कि दोबारा लहुट के नहीं आए, और उही समय में अगर पढ़ ले तो जिंदगी जीवन में काम आथे पढ़ाई ह। बिल्कुल संगवारी, सही कहा। आदमी ला नौकरी के पीछे नहीं भागना है भैया, शिक्षित होने के पीछे दौड़ना है। हाँ, बिल्कुल संगवारी, शिक्षित होना है, संस्कारित होना है, तभे जाके देश, समाज और सबो के विकास संभव है। हाँ। तो संगवारी, चला आप दोनों भाई मन ला सुनात हन और हमर श्रोता मन ला ये सुघर गीत ला। धन्यवाद भैया। धन्यवाद। पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे। घर बइठे दुनिया के दर्शन, घर बइठे दुनिया के दर्शन, एक किताब कराथे हो जोड़ीदार। बड़ा मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ा मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ा मजा आथे। किस्सा कहानी, गीत कविता, हांसी ठिठोली म भींजे। व्यंग बान अउ भाव मारे बर करड़ा मया मा सींचे। भूले भटके मनखे ल जिए के, भूले भटके मनखे ल जिए के, रद्दा सही बताथे हो जोड़ीदार। बड़ा मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ा मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ा मजा आथे। संगी ले बड़ा संगी होथे, शब्द किताब के बानी। गंगा नहाय कस लगथे सार्थक होथे ये जिनगानी। अंधियारी मा भटकत मनखे ला, अंधियारी मा भटकत मनखे ला, सूरज के दर्शन कराथे हो जोड़ीदार। बड़ा मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ा मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ा मजा आथे। चिट्ठी पतरी मा मया मयूर झूलत हे आँखी आँखी मा। सुख सपना एक बांध कल्पना, भाव उड़त हे मन पाखी मा। दुख बिपत मा ददा बबा कस, दुख बिपत मा ददा बबा कस, ये किताब समझाथे हो जोड़ीदार। बड़ा मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ा मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ा मजा आथे। हेलो संगवारी, जय राम। जय राम संगवारी, आकाशवाणी रायगढ़ के फोन इन कार्यक्रम में स्वागत हे मितान। राम राम भैया। राम राम, कहाँ ले कोन बोलत हा जी? मैं नांदघाट के से मोतीलाल साहू भैया। अच्छा, मोतीलाल साहू जी के पहली बार फोन लगे हे? दूसरइया हे भैया। अच्छा, अच्छा, अच्छा। कैसे हव मितान? बढ़िया हे भैया। अच्छा, अच्छा। अउ मौसम कैसे हे? मौसम बदली बदली हे भैया, दो रोज पहली पानी अच्छा गिरे हे दो दिन से। अच्छा। अब दो दिन हो गए, एकदम हल्का फुल्का पानी गिरथे भैया, पानी का अगोरा हे। अउ आकाशवाणी रायगढ़ के कार्यक्रम कैसे लागत हे? बढ़िया लागत भैया। ऐसे भैया, अब नया श्रोता मन से जुड़े के मौका मिलत हे, फोन इन कार्यक्रम चालू हो गया हे त। जी। हाँ। आप मन का करथा मितान? मैं बाजार करथंव भैया, मिर्ची धनिया अदरक बेचथंव अउ साथ साथ थोड़ा बहुत खेती बाड़ी भी हे। अच्छा, अच्छा, अच्छा। चला, मसाला के बिक्री करथा का, तो स्वाद लाथा रसोई मा। हाँ भैया। हाँ, तो आज के कार्यक्रम मा का गीत रही, जेन हर की बढ़िया लागी, सुग्घर लागी हमर संगवारी मन ला? मोला भैया चतुर राम साहू के अगर कोई भी गीत सुना दो। अच्छा, चला संगवारी, आप मन ला चतुर राम साहू के गाए सुग्घर गीत ला सुनाथन कार्यक्रम मा। फोन करे बर धन्यवाद। धन्यवाद भैया। झउहा अउ धर ले कुदारी वो, धरी ले कुदारी। जुर मिल के जम्मो झन लइका सियान, संगी लइका सियान, हमन खेत जाबो गा। दिन भर कमा के सुनता लगा के सांझ घर आबो गा, सांझ घर आबो गा। धरती मैया के हम सेवा ल करिबो, धरती मा जीबो अउ धरती मा मरिबो। मेहनत करके हमन अन्न उपजाबो, हमू मन खाबो अउ तुहरो बर बचाबो। खांधे म नांगर अउ हाथ म तुतारी गा, हाथ म तुतारी। मुड़ी मा झउहा अउ धर ले कुदारी वो, धरी ले कुदारी। जुर मिल के जम्मो झन लइका सियान, संगी लइका सियान, हमन खेत जाबो गा। दिन भर कमा के सुनता लगा के सांझ घर आबो गा, सांझ घर आबो गा। संगवारी हो, इही गीत अउ संगीत के संग सिरावत हे बेरा, ढरकत हे बेरा, पहावत हे बेरा कार्यक्रम हेलो संगवारी ले जाए के। संगवारी हो, आप मन हमर कार्यक्रम ला आकाशवाणी रायगढ़ के यूट्यूब चैनल के माध्यम ले भी सुन सकत हव। आज के कार्यक्रम मा तकनीकी सहयोग रहिसे जी एस मुंडा के, कार्यक्रम मा प्रस्तुति अउ संचालन सहयोग रहिसे आप मन के संगवारी रामविलास पटेल के, अउ कार्यक्रम के प्रस्तुतकर्ता रहिन हे नीरज प्रभाकर। तो देवा बिदा आप मन के मितान रामविलास पटेल ल बिदा। राम राम, जय जोहार।